अरे बिना शिवा चर्चा के लगे नाही माना हथवा में हकई बरदाना के कंगना। अरे की चर्चा करब गौआ के ओरी ओरी ओरी, की चर्चा करब गौआ के ओरी ओरी ओरी, कि तोड़ब नाही नहिया के डोरी। जितना बैठे हैं सभी लोग दम ताकत लगा के ताली बजाइएगा, इतना ताली बजाइएगा कि रोड पर तक कम से कम आवाज चल जाए। कोई जरूरी नहीं, काम है लेकिन दाम है। अरे कि बिना शिवा चर्चा के लगे नहीं माना, हथवा में हकई बरदाना के कंगना। बिना शिवा चर्चा के लगे नहीं माना, हथवा में हकई बरदाना के कंगना। चर्चा करब गौआ के ओरी ओरी ओरी। सुने हैं कि नहीं कोई यूट्यूब पे? कौन कौन सुने हैं? सब सुन लेते तो क्या करे, छोड़ दिया है? अच्छा गावे। अरे की चर्चा करब गौआ के ओरी ओरी ओरी, कि तोड़ब नाही नहिया के डोरी, तोड़ब नाही नहिया के डोरी। एक छोटी सी लड़की पार्वती शिव शंकर पूजा करती। और मनम में ठान लेनी गुरु बनाई, नमः शिवाय करके बड़ा सुख पाई। जो भी गुरुबाना भाई मन में ठान लिए हैं कि हम शिव के गुरु बनाएंगे, समझ ही उनका जीवन कल्याण है। मनम में ठान लेनी अरे गुरु बनाई, नमः शिवाय करके बड़ा सुख पाए। इनकर दुआरा से खाली हाथ कोई घूरत नहीं, लड्डू पेड़ा के कवनो जरूरत नहीं। इनकर दरबार में जो आता है कभी खाली हाथ नहीं जाता है। खाली हाथ आता है जरूर, लेकिन कुछ न कुछ लेके जाता है। इनकर दुआरा से खाली हाथ कोई घूरत नहीं, लड्डू पेड़ा के कवनो जरूरत नहीं। अरे शिवाजी से नकल हम चोरी चोरी चोरी। इसे बहनी जी उचका पर बैठा ना था, निचका के जर को समझी थी। उसे तो सोचे था कि हम तो महारानी, हम ताली बजाएबो, तोरा का काहे लगी हो? अरे शिवाजी से अरे नाता ले हम जोड़ी जोड़ी जोड़ी। रबरा के ताली अकी तोड़ब नाही नहिया के डोरी, तोड़ब नाही नहिया के डोरी। गुरु तेरा सच्चा दरबार हमेशा बनल रहे, बनल रहे, बनल रहे। बनल रहे, बनल रहे। शिव गुरु तेरा, शिव गुरु तेरा, शिव गुरु तेरा सच्चा दरबार हमेशा बनल रहे। अंतिम भाव में कहना है, पहला में दया मांगब, अरे दूसरा में चर्चा, तीसरा में नमन करी बटब हम परचा। पहला में दया मांगना है, दूसरा में चर्चा करना है, और तीसरा में खोज कर लगे। तीसरा में काय तू बता भी नहीं, तू बता भी नहीं। पहला में दया मांगब, अरे दूसरा में चर्चा, तीसरा में नमन करी बटब हम परचा। हम तब बन गईनी अपन शिव गुरु के शिष्य, रामानुज के बनाई लगी नहीं कौनो भी। हम तब बन गईनी अपन शिव गुरु के शिष्य, सब भैया के बनाई लगी नहीं कौनो भी। अरे दया मांगब हम मेरी बेरी बेरी बेरी। अच्छा, ईमानदारी पूर्वक हाथ उठाइएगा, ईमानदारी पूर्वक, जरा सा ईमानदारी रहना चाहिए। महादेव उधर, एगो महादेव इधर, लेकिन दोनों एक ही हथी, ये अलग अलग हथी, एक ही हथी ना। अच्छा, ये भजन किसको किसको ठीक लग रहा है? नहीं, चलो ठीक है, प्रणाम करी थी हो, ये उठैला है उनका प्रणाम। सब पढ़ लिख के दिए ढाका होइल, एकदम ठीक से लगे थे ना। और आ गेल हो होले 10-15 दिन बनैला, गर्मियां जैसे धन प्रभु मन जरा सा देरी नहीं लगे हाथवा खड़ा करे में। अरे किसी वाजी से अरे दया मांगब हम, अरे की दया मांगब, अरे हम बेरी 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 बेरी। भजन के अंतिम कड़ी है। चला ठीक नहीं लगे थे तैयो तो कैसे हो जीव जात के खाई पड़तो है कि नहीं? हल्का सा धो के खा जेते। अब की तोड़वे नाही नहिया के डोरी, तोड़वे नाही नहिया के डोरी, बिना शिव चरिता के लगी नाही माना, अथवा में हाथ भरता बिना शिव चरिता के लगी माना, अथवा में हाथ भरता के कंगना। चर्चा करब कौआ के ओरी ओरी ओरी। एक गाना